कहाँ हे दाई, नहीं आए अभी तक ले, हो गे आदमी, दिमाग मोर खराब होवत हे। बेरा ह बेरा अउ ऊपर चढ़त जात हे, तरुआ ऊपर, तभो ले समझदारी नाम के चीज नहीं हे। धान पान ला बेच के आहा, अइसे कहे, कम से कम दाई मोर कना सब चीज तो हवय। अउ देहू मन बदलवा लेते हूँ, सब ह कइसे दिखत हे, मंजवा उंजवा देती, ज्यादा होतीस त। कहूँ घुमाए फिराए लेगतीस कहिके मैं इंतजार करत हूँ, आदमी कतका बेरा ही मैं सदमा में जियत हूँ दाई। ओहो, अरे का बताओं, दिमाग खराब हो गे मंडी में। अरे बहुत भीड़ भाड़ रहिस हे। हाँ। नौवां नंबर में लगे रहिस मोर नंबर ह। अरे दादा रे, त ते हाँ, अब तक बेर के गे हा, बिहनिया गे हा, तेन हा तोला 12-1 बज गे जी। अरे 12-1, वो मैं जल्दी जल्दी करे तो 12 बजिस हे, अउ ले दे के नहीं, सुन ना, ले दे के 12 बजे भूख प्यास में मैं तड़प के रहूं भाई, त नाश्ता पानी करे होटल में। अउ सुन ना जी, हाँ। ए दे, 1 लाख के बेचे हूँ धान ला। अच्छा, ठीक, ठीक। 1 लाख के बेचे हूँ। 1 लाख के बिक गे? 1 लाख के बिक गे। हाँ। बिक गे। हाँ। अब घर में तो बीज भात बर तो हावे, हाँ, हाँ, रखे 6-7 कट्टा हावे। हाँ, हाँ। उही में समय में उतार भी लेबो, अगर, हाँ, हाँ, चावल कम पड़ी, खाए के जरूरत पड़ी त। हाँ, हाँ। अब बोए बाए बर तो हावे 4 साल बर। ए जी, मैं का कहत रहूं जानथस? हाँ, बोल ना जी। 3-4 कट्ठा ला दे देतेन, काला जानथस? हाँ। माँ मन घर भेजवा देतेन जी, ओहू मन खा लेतिस कम से कम। अब 3-4 कट्टा नहीं यार, एक आध कट्टा ही दे देबो। काय अब ते समझे करना यार, हैं? एक तो 8-10 कट्टा इसने धान ए साल टूट गे यार, हैं? कोन मेर के जुट्टा आदमी मेर झपा परे हे मोर दाई ह। देखत हस, का कहत हे? 3-4 कट्टा ल काय करबे, एक कट्टा ल दे देतेस कहिके। एक कट्टा ल मार। ले यार भाई, ले तो तोर इच्छा हे तो ते दे ही दे। नहीं दंव भाई गे। अब तोर मन नहीं तो बिल्कुल नहीं दंव। वैसे भी मोर मइके के नाम सुना, तोर नाक ह अइसे रहिथे, तेन ह नीचे हो जाथे। चुप रे। हाँ। उल्टा सीधा बात ला मत करेगा, काम के बात कर। अब का करना हे तेला बता। काय करना हे? चल रांध कर डरे हंव, खाना उना दे हंव तोला। हैं? मैं कने यार, गोड़ हाथ ह थोड़ा पिरात हे कने, थोड़ा हाँ, दारू पिए जा। नहीं, वो बात नहीं हे पगली, पैसा ला सब ला तोला दे दे हंव पगली, कोई दारू पानी तो नहीं हे रे, नहीं, बाप की नहीं हे। एक कन घूम फिर के आते हंव, कहता हूँ, ते रांध गढ़ के रांध, एक कन घूम फिर तोर दोस्ती यारी में कमी नहीं हे, आधा पाव पियाही, आधा पाव पियाही, एक एक छट्टा के, एक एक छट्टा के, कोनो पियाही, तहाँ लोड हम कैसे लोटपोट लोटपोट करत आबे घर में। नहीं यार, ईमानदारी के साथ में आहूँ, ले मैं एक कन घूम फिर के पारा बस्ती डहन ले आत हूँ, ते रांध गढ़ के रेडी रखना रांध। रंधा गे, जल्दी आबे हो। मैं आत हूँ, हाँ, हाँ। पोट-पोट करत हे जी ह भूख मा। कल लागे हंव। सुन ना भाई। हाँ, बता ना गा। अब ना ज्यादा भी नहीं बीनन यार, एतका मा हमर आज के पौवा पानी चल जाही। हाँ, ठीक तो कहत हस। हाँ। अब कल ले ना साले फेर देखबो। फेर देखब, हाँ, ठीक कहत हस। थोड़ा, ये मतलब सकेले ला। हाँ, हाँ। अउ भर बोरी में यार, तो चली कबाड़ी कर लेके। हाँ, बेचे ला? हाँ। ठीक हे तो। ठीक हे। ठीक हे, लेकिन तहूँ हेल्प करे भैया। अरे, अरे, तुमन कैसे एकदम चोरहा जैसे एकदम कोंटा म खुसर के बैठे हो यार? अरे भाई, अब तो कबाड़ी वाला नहीं यार, कबाड़ी बिनथन भैया। अब पिए खाए बर होगे त का मतलब का जी? मतलब हे? अरे, तुहर मन के जिंदगी इसने चलत हे यार। तू जुठाई के अलावा तुम्हाला दूसरा चीज कहीं समझ में नहीं आय का? हाँ। तुहर मन के कोई इज्जत हे बे? हाँ? वो दुआरी में जाना, वो घर में जाना, वो गली में जाना, हैं? सब साले का काल बीन के साले टीना चप्पल एकदम चोरहा बदमाश निकल गए यार तो तुम। ये बता, जैसे हम चोरहा बदमाश हन, हमर इज्जत नहीं हे, त तोर का इज्जत हे, तेनो के बता न जी। अरे मोर का गांव भर में इज्जत हे बाबू, तुमन का जानहू जी? हाँ। हैं? मैं तो एक गांव के नामी आदमी हूँ, मंडल कहलात हूँ, मंडल। हाँ। हाँ। खेती खार वाला। अरे खेती खार वाला जी। हाँ। मोर कर काय चीज की कमी, बोल ना जी। तुहर जैसे थोड़े जुटही रापत रहूं, इल्ली जिल्ली दुनिया भर मिलत तैसे। यानी ते मंडी में धान वान बेचे हो? हाँ। किसान हस त? हर साल बेचथों भाई। हाँ। हाँ। त बेच के आगे धान वान, पैसा अरे, वैसा? काली 1 लाख रुपया के धान बेच के आऊं बाबू। हाँ। 1 लाख के बेच के आऊं, हाँ। त यानी तो 1 लाख हे। हाँ। पिला दे ना हमन ला एको क्वार्टर में तो। अबे, तुहर कोई इज्जत हे, तुमन ला मैं दारू पिलाहूं? आय, अति जन कहत लगे मंडल, तुमन कबाड़ी वाले ल कोई इज्जत रहे त पिया खवा देव, तो बात अलग हे। हाँ, बता ना। साले को थोड़ा ना सबक सिखा। हमर भाषा। त सुन ना। हाँ, काय कहत जी हो? त सबे ल बेच डारथस ते धान वाला का? नहीं, नहीं, नहीं। अरे दादा, 8-10 कट्टा बीज भात बर, खाए पिए बर रखो घर में। हाँ, इजा बीजा बा। हाँ, इजा बीजा कुछ जरूरत पड़ गई, खा भी लेता रे भाई। नहीं, नहीं, ठीक हे, तो हमार काम जम जाए। हाँ, जम जाए। ले चल, ठीक, हाँ। जा तो भाई, जा तो। हाँ, जा, जा, जा। हाँ, हाँ। जा। राजकुमार। हाँ, बता न भैया। 1 लाख के बेचे साल। हाँ, 1 लाख। देख, पियाल कहन त का कथे? 200 के नहीं पिया सके। तो हमर यानी इज्जत नहीं हे। इज्जत नहीं हे का? रव साले। अब बता तोला। हाँ, अब तोला बता। साले चार बोरा बस कहत रहिस, अब 20-30 कट्टी हे। अरे, मोला लगथे 50-60 हे गा। हाँ, चल ना, दू ठी ला आज। भसा दी। हाँ। चल, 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 चल। बोहा ना भैया, बोहा ना, बोहा ना। तैं बोल दे ना। हाँ, ले, जल्दी, जल्दी आ, फिर आ रहे हैं। सुन ना, ए राजेश दुकान में चल। ओ भौजी दुकान में चल ना, अच्छा रेट लेथे। हाँ, भौजी दुकान में। ए, भौजी। हाँ। धान लेथस, धान, धान? हाँ, लेथन। कैसे, पुराना धन नवा ए गा? 800 के नया? मतलब श्री राम हे। श्री राम के। अभी के नया होई त 10 रुपया, पुराना होई त 12 रुपया। कैसे गोठियाथस तहूँ? गोठियाथस, 25 रुपया का किलो हे, तैं 10 रुपया कथस हो। बेचना है कि नहीं बेचना है? हाँ, चल बेच ना, कति रखी? दे, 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 ती रख दे, दे, किनारे में। हाँ, तोर तौलो बांटत नहीं दिखत। ए, नीचे में गा। अच्छा, वही लन तौलबे। चल, अलगा, चल भैया, अलगा, अलगा। ले भौजी, अब तौल के बता। देख, के किलो होई, देख तो। अरे हो गए ना, कै किलो होइस? ये 50 किलो हे। 50 किलो? ले, पैसा दे दे। पैसा, पूरा पैसा दो। हाँ, पूरा पैसा देना। रुक जा। भारी टाइम में देथे गा। अब तो गिने में नहीं लगेगा। हाँ। ये दे। हमारा जल्दी है ना भाई। चल, दू ठी डिस्पोजल दे दे। हाँ। अउ दू ठी वो चखना में कुछ दे दे। तीन ठी डिस्पोजल देबे। हाँ, तीन ठी, तीन ठी, तीन ठी। अउ चखना दे दे। ये दे डिस्पोजल है। हाँ, ठीक, ठीक। ये दे चखना है। हाँ। चल। ये देगा। हाँ, चल। ठीक है। हाँ, ठीक, ठीक है, ठीक, ठीक। चल। ओरिजिनल पगला। ले, लेकिन जल्दी निपटा। अरे, पर ना, गजब के पैसा खोइचा ना। हाँ। अइसने, अइसने कहूँ चार दिन चल देबो त। एक दिन ना, हाँ, हाँ। आओ जुगाड़ लगाबो। अरे जयराम भाई, राजू भाई। जयराम, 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 बैठ, बैठ, बैठ। अरे आज अच्छा बोहनी बट्टा होय, कइसे लगत हे यार? हाँ, वो दिन के बेचेन भैया। अच्छा। वही कबाड़ी सब ले रहे हैं। हाँ, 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 हाँ। ले तो। बेचेन गा। अच्छा, महूँ पिए लगही ना? हाँ, ले ना। ले रे भाई। तहीं नहीं पिया है भैया वो दिन। अब कइसे करबे यार, हाड़ उड़ के कभी दिमाग को भी कुछ नहीं। हाँ, हाँ, नहीं, नहीं भैया। ले, आप मन बना डालो भैया। हो गया, हो गया, हो गया। बचे रहे हम। बस, बस, बस। अच्छा। एकदम प्योर है यार, माल है यार। अरे भौजी लंग के। हैं? भौजी एक नंबर है यार। भारी। पियाय के बेरा नहीं पिया के, पीबे त कइसे जुड़हा बरोबर ढोकरा थे। साले हैं। ये कहीं कुछ के हो का जी? नहीं, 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 नहीं भैया। हैं? हाँ। कुछ नहीं। तुम्हर मन के अच्छा पार्टी चलथे यार। हाँ, हमर रोज के अइसे का कबाड़ी बेचो अउ पियो खाओ। पियो, पियो। अइसे का। लइका। हाँ। बेचलर आदमी का, हाँ। जहाँ मिल जाए वही सही। भारी खुशी। लेकिन बहुत माँ कसम एक नंबर काम करे हो यार, मोर पिला के ना दिल ल मोर गदगद कर देव राजू भाई। भैया, ये तो चलत रहिथे। तुहर मन के चलत रहिथे ना? चलत रहिथे। बहुत बढ़िया, तुहरे मन के काम बढ़िया। हम तो साले खेती किसानी के कारण, अउ ये साले घर में डौकी कर, रात दिन खेत खार, खेत खार। अइसे लगथे यार कि खेती किसानी छोड़ देता हूँ। हाँ। नहीं, नहीं, नहीं। हाँ यार, रात दिन साले खेत खार नहीं पसंद आथे ना। नहीं। तुहरे मन के जीवन अच्छा लगत हे यार। खेती कर भैया। हाँ? हमन के पेट ल कोन भरही? तुमन खेती नहीं करहा त। हाँ, सही बात ला बोलत हो, कहूँ मन है। लेकिन सुन ना भैया, हाँ भाई। राजू भाई, बोल। ये एक चीज पूछना चाहत हूँ, आप मन बताओ, ये तरक्की का चीज ला बोले जाथे तरक्की? मोर समझ में नहीं आया। नहीं जाना यार। बता भैया। कई झन कहिथे तोर तरक्की होई, तरक्की होई, तरक्की होई, तो मगर शब्द अर्थ समझबे नहीं कर। ये तरक्की का चीज है अइसे? ये पूछे तो है। तरक्की मतलब हाँ। एक टट्टी तो है भाई। काहे? टट्टी। अरे यार, कैसे उल्टा सीधा बात करथस यार। ना। हाँ। ए जेन हा अपन का देख डारथे, अपन का देख लेथे। हाँ। भगवान के नहीं देख सकन ना। अरे। वइसने चे। वइसने चे का? वो तो वही तरक्की की चीज है। हाँ, वही तरक्की है। अरे यार। ठीक। ले, अउ मिलबो फिर। बिल्कुल, बिल्कुल। मैं थोड़ा चलत हूँ, टाला। बाचे हे, लेबे त अउ ले सकत हस। भाई यार, ज्यादा हो गया भाई। ठीक है। ले, मैं चला थोड़ा। आई लोग को पिथन भैया, हाँ। काय करेगा? चली भैया। हाँ, चल, हो गए। फिर एक दिन जब हमने। हाँ, हाँ, चल। चल। सुन ना, बुढ़ा, बुढ़ा। चल, चल। चल, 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 ले, ले। हाँ, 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 हाँ। साले चोट्टा बोलत रहे हमला। राजू भाई। हाँ, बता ना गा। अब ये 2 दिन हो गए ना, चोट्टा ही काम है। हाँ, हाँ। अब नहीं, अब ज्यादा मना शक हो जाए। होबेच करी। हाँ? होबेच करी, हाँ। अभी अब ना 15-20 दिन बंद। बंद। हमन के कोई इज्जत नहीं है। कोई इज्जत नहीं है। चल मार, हो गया, क्या मारो? अरे अपन पियाई नहीं, हमन ला पी को दिन गए, आवाज आत नहीं है। अरे आओ भैया, जय राम गा। जय राम, जय राम। का बात है यार, तुहर मन के रोज पार्टी चलथे लगथे यार। हम बता रहे हैं ना। हाँ, हाँ। आई चलन पिथन हमन कहि के। अच्छा, वो सब बढ़िया, बढ़िया है जी? सब बढ़िया। बोहनी बट्टा वगैरह सब डेली बढ़िया, तुहरे मन के बढ़िया। काम अच्छे है। मत तो ले यार भाई, भगवान दया करे भाई, का है, तुमन गाँव के आदमी समझथो गा, छोटे बड़े के आदमी के इज्जत करे बर अतना जानथो। हाँ, हाँ। मानथो, आप मन ला मानथो, आप मन गाँव घर में इज्जत करे ल सीखियो भाई। कोन छोटे, कोन बड़े तेकर भेदभाव है, नहीं, नहीं रहा। छोटे नहीं रहेगा हमारा। हम नहीं रहा। ले चल। हाँ, नहीं रहा। ए, सुन ना राजू भाई। हाँ भाई। अरे वो दिन यार मोर यहाँ बाई बतात रहिस हे। हाँ। वो साले लोग वही 8-10 कट्टा धान नहीं रखे रहे होंगे। तेमे के दू कट्टा धान ह कहाँ भसक गे पता नहीं है कहाँ। हैं? समझ, दू कट्टी धान के बारे में बतात रहिस बाई ह। दू कट्टी? नहीं है किसी यार घर में यार। अरे भाई, मुसवा, मुसवा, मुसवा। मुसवा कैसे करिस होही यार? अरे, जब 7 करोड़ के धान ल उमन खा गिन, हाँ, हाँ। पूरा छत्तीसगढ़ के धान ला खा गिन। हाँ, हाँ। हैं? तोर तो दू चुंगड़ी है यार। तो? लेकिन मोला एक चीज समझ में नहीं आया, धान ला खाइस वहां सक के, बात तो ठीक है। हाँ। फिर बोरी तक लेगिस होही यार, मुसवा यार। देख। लेगथे। हाँ? अब के मुसवा मन ना हाँ, हाँ। चालाक हो गए भैया, डौकी लइका बरसात सब बर उमन रखथे। हाँ। बोरी के जरूरत पड़ी कि नहीं भाई? हाँ, तो वही लोग खोज खोज के पागल हो गए नहीं, वो यार। ना अंदर में ले गए, ले गए वो। ऐसे का? उमन ना स्टॉक रखथे अब। ऐसे का? हाँ। ले, ठीक है भाई, मैं निकलत हूँ भाई। हाँ, ठीक, ठीक, हम निकलबो। हाँ। चल भाई। कतका दिन के जोहत रहेंव, शादी कार्ड आतिस, जाते हो कहिके बिहाव उहाव म, ए दे आ गे रही। देवतला, हरदाही, बारात, बिदाई। अउ काकर घर के कार्ड पढ़त हस यार? ये दे, देख ना, काकर घर के नहीं देखत हस? अच्छा। बसंत पार्टी का बुला हे मैं। अच्छा। का? कब आइस यार कार्ड है? अरे, थोड़ा देर पहले आ रहिस हे भैया छोड़े बर। हाँ। हाँ। अब छोड़ ना, मैं ज्यादा पढ़े लिखे नहीं हूँ। चल, कहीं काम वाम के बातचीत ला कर रहे हैं। सुन ना। हाँ। मैं का कहत रहेंव जानथस? हाँ, बोल ना रे। इससे बोले एकदम दारू दारू बस। मैं हल्का से पी परे हूँ। अरे नहीं तो मारत पीटत का। कुछ करत हूँ का? बता ना भाई, तैं समझदार हस यार। हाँ, चल। मारत पीटत हूँ का, कुछ करत हूँ का? बोल ना यार, का बोलना चाहत हस, बोल ना यार। त पी के कोन आया? कोन पैसा पी के आया? अरे कोन पैसा? अरे हल्का से तो दोस्त यार मन पिला दिस यार। अच्छा, मतलब तोर दोस्त यार कर अतका कर पैसा खर्च है तो तोर पिला दे। अति पैसा लगही बे, 120 रुपए में गोवा मिल जाथे। गोवा तभे कहत रहे, मार एकदम ना, गंदगी एकदम बस्सावत हे, जनम वाली सेप्टिक खोली पानी पी के आगे तइसना। अबे, छी। कभी काल पी लेथों, तेकर बर मत चिल्लाय कर रे डौकी। हाँ, चल बोल, कुछ कहीं बोलना चाहत हस? मैं का कहत रहेंव जानथस? हाँ, बोल ना रे। अभी सुरता इसमें भुला गे हों देख, शादी कार्ड पढ़े के चक्कर में। हाँ। दू कट्टा धान हा, धान लगा, हाँ। रखे रहे ते हा, हाँ। दू कट्टा पता नहीं कते धान चल दिस। नहीं, यही चर्चा ना, मैं हा दोस्त यार कर कहत रहेंव गा, 8-10 कट्टा जो धान रखे, उनमें से दू कट्टा धान कहाँ भसक दिस जी कहिके, तब वो मन खुद बताइस भाई, मुसवा के नाम ले लिस। जब 7 करोड़ के धान ला मुसवा खा पी के ऐसे तैसे कर देथे, तो दू कट्टा धान हे कहिथे यार। तब मैं बोले, ये भी पूछेंव, धान ला खाइस ते खाइस, धान ला खाइस ते खाइस, लेकिन वो बोरी बारी तो रहना चाहिए। हाँ, वही अमित के अरे नहीं, कोई जरूरी काम रहिस होही ओकर, कोई अच्छा बच्चा अंडा वंडा देवइया रहिस होही, त वो अपन घर में बनाए बर बिला भर कम खुश हे। एक मिनट, एक मिनट। हाँ। कुकरी अंडा पारथे। हाँ। सुने हा, हमर घर ओदे बासत हे, देखा तो। हाँ, हाँ। अउ कुकरी अंडा पारथे जी। हाँ। त कुकरी अंडा पारथे ते समझ आथे, ए मुसवा अंडा कैसे पारत हे? अरे पिला रखे बर घर में नहीं बनाए बे। अच्छा। त वो काम से बोरी मन ल लेके सोई गे। त ओमन कपड़ा सिल सिल के पहिनत होही ना जी मुसवा मन ला। चुप यार, उल्टा सीधा बात मत कर। अउ काय बोलत हस? बे हाँ, सोझ बाय गोठियात हों। अउ बे हाँ, इगिड़ तिगिड़ मत गोठिया। तोर दोस्ती यारी के चक्कर वो 2 घंटा पहिली वाले कहा था, तो वो तो मुसवा खा गे तेल जानत हों। ओकर छोड़, अउ कुछ हो गे का? ए, 2 कट्ठा धान चल रहे। अउ 2 कट्ठा चल रही है? अउ चल दिस। अरे साले, 4 कट्ठा हो गया। मोला तो यार कुछ साले भुरभुस लगत हे भाई। तेहा कहीं बेच भांज के पी खा के नहीं आवत ना? माँ कसम, तोर सौगंध खा के कहत रहेंव, मैं आड़ी काड़ी एक दाना नहीं उठाऊं, न बेचे नहीं हूँ। तेहा मोर सौगंध खात हस, ते झूठ तो नहीं बोल सकस। हाँ, लेकिन अभी पट ले मैं मर जा रहते, मत मैं जान डरते कि हरे तो अटैक आ जाती बोला। लेकिन ते 2 कट्ठा खैर मुसवा खा के सोई, लेकिन 2 कट्ठा धान चोरी हो गे किधर? मोला तो आज कुछ भी हो जाए, आज मोला आज पासे लगे 2-4 दिन। ठीक है ना? ते दिन रात जा, कैसे करबे ते जा। नहीं, नहीं, नहीं। चल अभी खाना वाना निकाल, आज से मैं थोड़ा लुक ला के कोंटा घाटी सपट के वो जरूर देखूं, कोई नहीं, कोई क्या है? अउ एकदम रात टाइम के सूते नहीं, शहंशाह का स्तर तोला बताऊंगी। नहीं, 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 चल, चल, खाना निकाल तो। दरवाजा बंद करके आ, जल्दी आ। दरवाजा बंद, दरवाजा बंद कर। कब के चोरी करत रहे हो? कब के? थाना लेके, मतलब, थाना लेके। कब के चोरी करत रहे हो? हैं? हैं? तीसरा बार तो आए होंगे। अरे, तीसरा बार के कहा? ये कौन देगा पैसा? कौन देगा? थाना लेके, थाना लेके। यही मन तोला बता दिस ना, मुसवा लेके कहिके। हाँ, हैं? अब रोज के मोला ये मन दारू पानी पियात रहिस। ना तो अगर करके हो, तुम घर में डौकी लेकर पाले बड़ा कुछ नहीं है। आज चोरा चोरा के लेके हो। काबर लेके हो? दारू पिए बर? हाँ, दारू पिए। त कहाँ ना भाई, जाकर तोड़ के बूता कर। हमर बनिहारगिरी करे चल, हमर साथ में। अरे छोड़ ना यार। पैसा दे। अरे चुप ना, थाना ले चल। नहीं, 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 नहीं। आज के बाद चोरी करे घुसू। आज के बाद नहीं। तुमन गाँव में मत दिखना मोला। हाँ। अब तुमन गाँव में अगर दिख गए नहीं, तो तुमन सोच लेना, सरपंच का शिकायत करके तुम्हारा गाँव निकाला जाए। ए, शर्म तक नहीं है। अब समझ आइस भाई, ये 7 करोड़ के मुसवा कोनो हे, इही मन इसने मन पार करत हे। हाँ।